नंबर का लित्र पड़ा ना तुमको तो सब कुछ खुद ब खुद बाकी दोगे तुम। अच्छा तो ये है मुसलमान। सर जी दे आर वेरी डेंजरस जी। दिस ओल्ड मैन ये सुरगुना है जी। इनका आता पता क्या है? सर जी वो ये बता नहीं रहे जी सही सही मुझको कुछ भी। सर ये किसे बड़े अफसर हैं ये साहब जो है किसी दवाइयों की कंपनी में जी। बात करो तुम क्या लटका देते हो बात को? इन सबको मेरे पास लेके आओ मेरे कमरे में और देखते कैसे हो तुम? कहाँ से लाते ले जाते हो असला? जनाब मैंने बताया ना जी शिकार खेलने गए हुए थे। 12 बोर की कारतूस हैं 2-4 गाड़ी में रह गए होंगे। बंदूक मेरे दोस्त की थी। तुम्हारा क्या ख्याल है कारतूस असला नहीं होते कबाब होते हैं क्या? देखने का तरीका नहीं है सिर्फ तुम्हारा जोश जोश है और कुछ नहीं है तुम्हारे पास। देखो बच्चों ये बताओ कि केस मार्शल्ला में भेजूं या अपने पास रखूं? जरा सोच समझ के जवाब दो। सर अगर आप मुझे इजाजत दें तो मैं घर फोन करके मशवरा कर लूं। फोन का बड़ा रोब जमाते हो तुम। अपने दिल से मशवरा नहीं कर सकते? थोड़ी बहुत अकल तो होती है ना आदमी के पास। मेरी बात सुनो, बात को जितना तूल दोगे ना बात उतनी बिगड़ेगी, समझे तुम? इसकी जाने भला पढ़ा लिखा है ना बाबूशाहू, तो बाबूशाहू तो मैं 1 सेकंड में खत्म कर दिया करता हूँ बाबूशाहू। ठीक है जनाब जैसे आप मुनासिब समझते हैं वैसे कर लें। भाई ना अकल ठिकाने। अमिया खान जी सर। इसको ले जाओ और दूसरे को भेजो जरा। बेहतर सर। चलो ये क्या चीज है? सर अकड़ता बहुत है, सरा ताउन नहीं करता। अकड़ता बहुत है हाँ? अकड़पन तो तुम्हारा है 1 सेकंड में ठीक कर दूंगा ना। मैंने तो बड़े बड़े बदमाशों को ठीक कर दिया 1 सेकंड में। तुम क्या चीज हो? तुम क्या चीज हो? हाँ? बताओ बाबू को कब से जानते हो तुम? ये 10 साल से मुलाजिम हूं। ये वाकई दवाइयों की फैक्ट्री में है? जी हाँ मालिक है या मुलाजिम? मुलाजिम है जी। ड्रामे तो ऐसे देता है जैसे मालिक हो। इसका कोई भाई अफसर शफसर तो नहीं है? अल्लाह जाने मुझे तो खबर नहीं। और तुझे कैसे पता नहीं है? कैसे पता नहीं है तुझे? हाँ? पता नहीं है का फुफड़ 10 साल से मुलाजमत करे तुम्हें पता नहीं है? मैंने बहुत समझाने की कोशिश की सर, ये मानता ही नहीं है। मानेगा कैसे नहीं? मानेगा कैसे नहीं? मैंने तो बड़े बड़ों को सीधा कर दिया है। इसका तो बाप भी मानेगा। मानेगा कैसे नहीं है? सर जी मैं ये पूछने के लिए हाजिर हुआ हूँ जी कि असला केस में दफा कौन सी लगानी आएगी? तुमने कौन सी लगाई है? सर जी मैंने तो 6,002 लगा दिया जी। फिर मान गया? सर जी ये मेरे शहजादा वह उधर न देखा कर मुझको खौफ आता बछड़िया। ये आगे से गुटकता है, कुबार जवाब नहीं देता है। गुटकता है? गुटकता है? अभी ठीक करता हूँ बच्चों तुम्हारा गुटकना। मांस तो तुम्हारे पिंडे में पहले नहीं है। तुम्हारी हड्डियों का बनाऊंगा मैं सुरमा। इसको खड़ा रखो सारा दिन जरा। इसकी टांगे जब बन जाए ना लकड़ तो फिर दफा 9,002 हंसी से कबूल करेगा ये। सर मैंने बताया बहुत समझाने की कोशिश की है, मानता ही नहीं। और तुम क्यों समझाते हो? बिला वजह क्यों वक्त जाया करते हो? देखो जाकर के ना अपने बहू को समझाओ कि बिला वजह हमारा वक्त बर्बाद ना करे वरना मैं केस मार चला मैं दे दूंगा बात। सर जी मैं इसको समझाने की कोशिश करता हूँ, अगर ये समझ जाए तो ठीक है, नहीं आगे से तेरे बाग लच्छिया चला। सर गलत फहमी तो 1 मिनट में निकल जाएगी। और कुछ किया भी है या ऐसे डायलॉग ही बोल रहे हो? सर गुलवाने की कोशिश करूँ कुछ बोलते ही नहीं है ये। कभी कोई केस डील किया हो तो तुम्हें पता चले ना। तुम पर भी मियाँ खान का ना साया पड़ने लगा है। नालायक हो गया तुम भी। और मियाँ खान जी सर। इसे ले जाओ असली आदमी को लेके आओ। आओ मियाँ। तो देखते कैसे हो रहे बड़े फन्ने खा तुम। ये थाना है पता तुम्हें? जी मुझे मालूम है सर। इरादा क्या है तुम्हारा? आप सर केस दर्ज कर लीजिए। ये असले का केस है, अकेले अंदर नहीं जाओगे और भी बहुत से जाएंगे। जी ये भी मालूम। जरा पता तो लिखो ना अपने घर का। जी ये मैं ले सकता हूँ? हाँ लीजिए। ए ब्लॉक है सर। अभी जब सबको पकड़ के लाऊंगा ना इधर तो फिर समझ भी आ जाएगी।
میں تو سمجھا تھا کہ تم سمجھدار ہو، لیکن یہ تو بالکل سیدھا آدمی ہے. جی سر. اس کا ذرا خیال رکھنا. جی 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 صاحب جی میں محرر کرم داس سپیکنگ جی. یس سر ودائک مات پاس جی. تھینک یو سر. کہاں چلے گئے سب لوگ؟ سر جی وہ چوری جعفر حسین صاحب تو جی اسلحے کا کیس ڈیل کر رہے ہیں جی، اور میں یہاں پہ ہوں جی. جتنے لوگ اس وقت یہاں موجود ہیں ان سے کہو فوراً تیار ہو کر باہر پہنچے. 2 منٹ. اوکے سر. مسٹر ریڈی صاحب، حاضر جناب. اگر ناگوار خاطر نہ ہو اور طبیعت پر بار نہ گزرے تو ذرا جا کے زحمت کر کے محمود صاحب کو باخبر کر دے. میں شکریہ ادا کروں گا آپ کا. بہتر سر جی. تھینک یو. کامراد تمہاری گفتگو میں کچھ زیادہ مٹھاس نہیں پیدا ہو گئی؟ سر جی میں نے اپنی طبیعت میں شرینیاں بھر لیا ہے جی. شاباش، بہت خوب. تھینک یو جی. آئی جی صاحب کا بھی میسج؟ آئی جی صاحب کا دوتر اور ان کا بیٹا آئی مین ٹو سے جی سن ان لاؤ. تم نے مجھے اطلاع کیوں نہیں دی؟ سر جی مجھ کو تو ٹیلی فون ریسیو کیا ہو کہ 2 منٹ ہوئے یہ. کمال. حیران کن بات ہے، ان لوگوں کو غائب ہوئے اس شہر میں کتنا عرصہ ہو چکا ہے اور تم لوگوں کو خبر تک نہیں؟ آئی ایم سوری سر، مصروفیت بہت زیادہ ہے اور کیسز کا زیادہ کہ میں آپ کو بتا نہیں پہنچے. میں خود انویسٹیگیشن لیے جا رہا ہوں. شام تک مجھے رپورٹ چاہیے. اوکے رائٹ سر. جعفر حسین سے کہو جہاں کہیں بھی ہو مجھے اطلاع دے. وہ کس سے؟ جی کیا ہے؟ N15 یہی ہے؟ جی سر یہی ہے. وہ سجاد یہی رہتا ہے، آج ہی انہی کا گھر ہے. یہ بتاؤ کہ اس وقت گھر میں کون کون موجود ہیں؟ اس وقت جی بہت سارے لوگ جمع ہیں. بہت سارے لوگ جمع ہیں. بہت سارے لوگ تو جمع ہونا ہی تھے نا. چلو نا ذرا اندر. آئیے جی تشریف لائیے. سلمان صاحب سر. تم سب لوگوں کا تعلق اسی گھر سے ہے یا؟ آپ تفتیش کے لیے تشریف لائے سر. ہاں. تم سجاد کے کیا لگتے ہو؟ سجاد میرا دوست ہے جی. دو ذرا پرے ہٹ کے کھڑے ہو جاؤ. پرے ہٹو. پیچھے ہٹ کے کھڑا ہو جاؤں. وہ یہاں نا پیچھے ہٹو نا. تفتیش کرنی کو سوال جواب کرنے ہیں. پیچھے ہٹو. جی وہ میرے باس ہیں. ادھر آؤ نا ذرا برہوردار. ادھر آؤ نا. جی سر. تم سجاد کے کیا لگتے ہو؟ میرا کزن ہے جی. اور فکر کی بات یہ ہے کہ اور فکر کو چھوڑیں. ٹو دی پوائنٹ بات کریں مجھ سے. بات تو ایسا بھی ہوتا ہے کہ اچھا خاصا عقل مند آدمی جو ہو نا تو اس کی بھی عقل پہ پردہ پڑ جاتا ہے. آپ چائے پینا پسند کریں گے سر؟ چائے وائے بھی دیکھی جائے گی. پہلے آپ اپنے نام پتے لکھوائیں مجھے، پھر 2 باتیں بھی ہوں گی آپ سے. کیا کریں؟ ادھر ہے نظر. یہ اسلحے کا چکر کیا ہے؟